बछरू मेल दे रही। ए, कि हमन ना ज्यादा कमाथन, लेकिन घर में कम बताथन। ले, बता। तो मैं थोड़ा देर बाद से। तो जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप सबके मोर चैनल लोकेश्वरी सेन व्लॉग वीडियो में। और दीपावली के बूता आपके डहान कैसे चलत हे, बताहू संगवारी हो। देखो, हमर घर तो एकदम जोरों शोरों से चलत हे। ए दे, पूरा चोरो बोरो दीवाल मन हा। अउ अभी मैं रंग घोलत हों संगवारी हो, एदे वाला रंग दे, जो नीला वाला है ना, वो वाला रंग। एदे देखो। अउ संगवारी हो, आप मन ला बताओं का असलियत एकदम, जब भी कुछु लिपे पोते के बारी आथे ना संगवारी हो, तो हमर घर सिर्फ मैं ही लिपथों। हाँ, तो संगवारी हो। ए दे, ए दे। बहुत झूठी, बहुत उठ ना, उठ ना। बहुत झूठी संगवारी हो। इही में ले दिखत संगवारी हो, इतना लाली ने मोर माँ हा। मैं खेत से आ रहा हूँ संगवारी हो। ओ दे। खेत से आयो, चेत भाजी ला हे, ए दे। अउ ओला हमर नानी हा टोरत हवय, ए दे। देख त बऊ, फूलमती। ए दे, ए दे। ए अब्बड़ मंजन करथे संगवारी हो, अब्बड़ मंजन करथे, मन तो अब्बड़ हलाकान रथे, मन काला बता। ओ दे, पैसा दे कथे मोला। मैं ह टकराहा कट रहे हों ना, जब मैं खैरागढ़ में रहत रहे हों ना, मतलब अभी भी जाहूँ मैं, हाँ, तो जब फर्स्ट ईयर करत रहे हों ना संगवारी हो, तब मैं हा, मतलब जब यहाँ आवव ना, महीना दो महीना में मोर प्रोग्राम रहे तब मैं पैसा छोड़ के जाऊँ, एकर बर पैसा देवे ला। त ए हा, मैं हा भैया पैसा दो त खाऊ खाए बर दो, कहीं कुछ मन लगथे त खाथे इंसान ऐसे कही के। अब बुढ़ा गे त एक आध कनी मतलब लइका बुद्धि हो जाथे त खाऊ खजानी खाए के मन लगथे, त एला खाऊ खजानी के मोह नहीं है संगवारी हो, मंजन, मंजन के मोह है। मंजन अब्बड़, मतलब मंजनेच बर पैसा मांगे संगवारी हो, अउ मंजन ले। फिर कत्ते के मतलब मंजन भाथे ते दे देखो। अभी भी ना बांगा, मतलब हमर घर एकदम अतना बड़ बांगा है, अतना बड़, अतना बड़, मैं कैसे बताऊँ, एक ठन हाथ में मोबाइल धरे, तो वो बांगा में पानी एकर रिहिस होही, लेकिन वो बांगा के पानी नहीं बचिस संगवारी, एकर मंजन करी में। अब्बेच रिकॉर्डिंग करे हूँ, दिखाऊँ तुमन ला, शॉर्ट वीडियो पर करे हूँ संगवारी हो, देखो ऐसे ही संगवारी हो, देखो रंग ला घोरत हों मैं हा। दे दे, यही वाले रंग ला घोरत हूँ, जो नीला कलर के हे ओला। अउ ये घुल भी गे हवे, अउ एक कनी पनियर लगत संगवारी हो मोला, त मैं हा एक कनी अउ डालहूँ रंग ला। दो पैकेट हवे, तेमे के एक पैकेट। बहुत कंजूसनीन हे मन संगवारी हो। अउ ना संगवारी हो, आप मन के बहुत कमेंट आथे मोर वीडियो मन में, बहुत सारा कमेंट देखे हों मैं हा कि मतलब हमर मन के जो प्रोग्राम हवे, ओहा कतना में लगथे, कतना हजार में लगथे, का हे, कैसे प्राइस कतना लेथो, ऐसे करके आप मन पूछत रहे हो ना, त मोर माँ बताही संगवारी हो, बताओ। 10,000। काला बताही कैसे? हमर प्रोग्राम कतना में लगथे, तेला बता। तो 10,000 तो कहा था। अउ? गाड़ी चार्ज ला। हे दे, चार्ज कहे बर आगे संगवारी हो। कैसे नहीं आई संगवारी हो, मेरे को सब आती है संगवारी हो। ये मेरे लइका को बिल्कुल बनेच बता, बनेच बता। 10,000, गाड़ी चार्ज अलग। अउ? और पेट चार्ज अलग। अउ? इन कुकरी खाती है। अउ? अब क्या बोलूं, मेरे को कुछ नहीं। अउ? बहुत मेरे को बिजली लगती है संगवारी हो। अउ? भाषण देती है। बिजली का मतलब क्या होता है? लट्टू। हैं? लट्टू। लट्टू? तो बिजली का मतलब लट्टू। अरे यार, ते बिजली बोले हस। बिजली के है, हाँ। ना संगवारी हो। अउ बता डर कहीं कुछ संगवारी मन ला। हम संगवारी लिखबो चल घुच। त तोला कैसे लगत हे भाई, देवारी बुता चलत त? थकासी लगत हे। तकर बर संगवारी हो, थकासी नहीं लगही। हम अभी खेत ले आना, हमर बर रंग घोरत हे। आए, हम 1 बजे खेत ले आन, अब हम भिड़बो ते गए 4 बजे। देखो संगवारी हो, ये वास्तविकता यही है कि ये साल मोर माँ ही लिपत हे, लेकिन मैं भी एकर हेल्प करे हूँ ये साल। लेकिन बताओ का, हर साल मिही लिपों, हर साल मतलब त्योहार वगैरह कुछ भी होथे ना, त मोर घर के साफ सफाई मतलब लिपई पोतई के काम सिर्फ मोर रिहिस। ए साल मोर माँ एकर सेती करत हे, काबर कि मोर कंटिन्यू प्रोग्राम हे, आप सब देखत भी हवो, कंटिन्यू 2 महीना प्रोग्राम दे हन। अभी मतलब 30 तारीख को अंतिम करे हन, ओकर बाद 1-2 तारीख के थिराए हवन, तहाने दे फिर प्रोग्राम संगवारी हो। आज के तारीख हे, के तारीख हे माँ? 5 तारीख के। मतलब 31, 1 अउ 2 कोती रहन संगवारी हो, 3 अउ 4 के, मतलब कल अउ परसों भी प्रोग्राम रहिस हेबे। मोर आँखी बताथे संगवारी हो, देखे करो, मेरे आँख में देखा करो, मेरे इतना है संगवारी हो, इतना, इतना, इतना। समझ गए ना इशारा ला? ठीक है, इतना हवे ते कोई काम के नहीं है। मेरा काम के नहीं है संगवारी, तो इसका काम के था ना। अरे यार, हिंदी बोले में नहीं आए, मत बोले कर। आती है। पूरा हिंदी के चल भैया। ऐसी तैसी कर देथे संगवारी हो, माँ में का बताओ का संगवारी हो। ए दे मेर ओदरा संगवारी हो, मैं कैसे लिखूं तेल में जाना। नहीं ओदरत वा। ये रे। तो संगवारी हो, हमर मन के जो प्रोग्राम हवे, ओला आप मन पूछत रहे हो ना कतना में लगथे, माँ बताइस ओमे ध्यान मत दू संगवारी हो, काबर कि वो हा मतलब जो वास्तविक देखथे ओला बोलथे, जेला बताथन तेला, लेकिन ऐसे कुछ नहीं है संगवारी हो। मैं बताहूँ ते असली रही, आप मन हा ओला ध्यान मत दू, काबर कि हमन ह ना ज्यादा कमाथन लेकिन घर में कम बताथन संगवारी। ले बता। आप कुछ बोलना चाहोगी? मैं? आप कुछ बोलना चाहेंगी? का बोला? कुछ कहीं बोल। कुछ कहीं बोला? हाँ। पैसा भेजबे, देबे मंजन बर। ए दे। लुगरा पोलखा। लुगरा लेवा गे हे तोर बर। अउ पोलखा? पोलखा ला ते पहिनस नहीं। छाया की। याद यहाँ पैसा नहीं है। लंबा बाही। लंबा कौन भेजी? पोलखा। पैसा। कौन भेजी ता? तेहा लानबे। ऐ। अउ कुछ बोल दे। अउ कुछ बोला। मसूर साग रांधे हाँ। खाए बर आहू कहा? त खाए बर आहू। इसने संगवारी हो, मगर काला बताबे। तो ठीक है संगवारी हो, अभी लिपई पोतई करत हन, ओकर बाद मिलबो आप मन से। क्यों नहीं लपेटेंगे संगवारी हो, हमारा साड़ी गंदा हो जाएगा तो कौन देगा? बताओ तो संगवारी हो। ज्यादा नाक में मत रोकर माँ। क्यों? क्यों क्या, वाट? कौन लेगा मेरे बर साड़ी संगवारी हो? लेती है तो 200 वाले नहीं लेती संगवारी हो, सीधा 5 रुपये वाले लेती है। मेरे लड़की मेरे को बीदिंग बना देती है संगवारी हो। बीदिंग फीदिंग मत बोले कर। फीदिंग फीदिंग। कैसे सीठा दिखती है संगवारी? सही में ये डाल देते बेटी चूना। चल वो नहीं डाला। कहाँ है गदौरिया? गौ? ये कंडार के देखी। तो देख सकते हो संगवारी हो, हमर घर लिपा पोता के तैयार हो गए हेबे। एदे देखो कतका सुंदर दिखत लिपाए के बाद एदे। अउ मोर माँ पोछा लगात संगवारी हो एदे। नीचे नहीं पोता है, व्हाइट वाले हा, ओला काली मैं पोतहूँ सुबह कन। अउ अभी मैं हा खाना खाहूँ संगवारी हो, खाना निकाले हूँ एदे देखो। का सब्जी है देख सकते हो, हमर घर बने है आज मोर फेवरेट सब्जी, जेला आप मन हा सबसे पहली व्लॉग वीडियो में देखे रहे हो, मसूर के टहरी अउ आमा के खोइला। ये देखो संगवारी हो, हमर घर आज इतना सरप्राइज हो गए हमन कि नल चलत हे। अउ नल ला तैसे दे संगवारी हो, देखो एकदम डंग डंग ले लंगोड़वा कस पूरा एक खंभा हवे। अउ नल ला देखो कतकी बर, यहू संगवारी हो कतका बेर चलथे बताओ, महीना दो महीना में एक बार चल गे, बहुत बड़ी बात। देखो ये दे। अउ हमर घर आज दिवाली ऑफर चलत ना। दिवाली ऑफर दे सरपंच महोदय मन, तो हमर नल में आज पहली बार पानी आज संगवारी, पहली बार नहीं, मतलब दो तीन बार हो गए। अइसने दू चार महीना में चल जाथे संगवारी हो, तो हमन अतके में खुश रहथन। ए दाई, बछरू मेल दे रही संगवारी। ए, ए, ए मोला हुमेल दे रही संगवारी हो, वीडियो बनात की के, त तोर तो नहीं बनात हर रे भैया। देखो संगवारी हो, हमन इसने में खुश रहथन संगवारी हो। बाकी टाइम हमन जो गुंजन घर है ना, उकर घर के नल से भरथन, हमर घरेच के पास में ही। देखो ये दे, ऐसे ऐसे सब बात तो है संगवारी हो। देखो एकर आँखी किसे बरत दुहू ना, ए वो आज पेरा नहीं। त आज की वीडियो अतने तक रही संगवारी हो। बहुत बहुत धन्यवाद, आप सब बने रहे हो तेकर बर वीडियो में। और आप सबके बहुत सारा कमेंट आथे संगवारी हो, बहुत सारा कमेंट देखे मैं, डेली दो तीन चार कमेंट तो आ ही जाथे, सिर्फ प्राइस के वजह से। मतलब प्राइस ला पूछथो आप मन ह कि हमर प्रोग्राम के रेट का हवे, हमन कतेक में आथन जाथन, तो वोला मैं हा आने वाला वीडियो में बताहूँ संगवारी हो। तो ओला जाने बर आप सब हा बिल्कुल बने रहू। और जहाँ तक मोला पता है कि बहुत सारा ऐसे इंसान मन हे, जिमन ला हमर मन के वास्तविक रेट पता है, जेमन बात कर चुके हैं फ़ोन नंबर में, मतलब जेमन मोर से डायरेक्ट कांटेक्ट कर चुके, ओमन ला पता हवे वास्तविक रेट। लेकिन जेमन ला पता नहीं, ओकर मन बर एक पर्सनल वीडियो बनाबो संगवारी हो। तो अभी अगले बार जो वीडियो आही, वो हमर जोन वास्तविक चार्ज हेवे, जोन हमर टीम के हेवे, ओकर ऊपर ही रही। तो बिल्कुल ओला देखे बर आप सब बने रहू। नेक्स्ट वीडियो में बिल्कुल बताहूँ संगवारी हो। तो बिल्कुल आप सब बने रहू। बहुत बहुत धन्यवाद। और इसने मया दुलार आप सब बनाए रखू, इसने वीडियो ला अपन अपन मया दुलार दो। और आज के वीडियो कैसे लगिस संगवारी हो, आप मन कमेंट करके जरूर बताहू। काबर कि आज मोर माँ और मोर नानी भी यही सब है वीडियो में। और चूँकि दिवाली बुता सब घर चलत होही संगवारी हो, मगर तो एकदम अच्छा से चलत हेवे। तो बिल्कुल कमेंट करके बताया करो संगवारी हो, वीडियो कैसे लगथे आप सब ला। तो बाय बाय। अब हमर टाइम हेवे ए देख रे जकड़ी के ब्लाउज ला सिले के, त का हरे हो? देखो गोपाल भगवान के प्रसाद संगवारी हो। डेरी हाथ में झोंके हूँ, काबर कि जेवनी हाथ में कैमरा हवे। तो अभी मोर माँ के ब्लाउज ला सिलहूँ संगवारी हो मैं। हाँ, देखो एदे मोर मशीन रेडी है। तो ठीक है, आज अतने तक ही गोठियाबो संगवारी हो। तो मिलथन अगले ब्लॉग वीडियो के साथ, जेमे आप मन ला मोर प्रोग्राम के चार्ज के बारे में पूरा वीडियो एक बनाहूँ मैं, हाँ, और आप मन ला पता चलही। तो बाय बाय, गुड नाइट, जय श्री राधे, जय श्री कृष्णा।